11वीं क्लास जे ॿार ॾे नंढड़े मूंखे मैसेज कयो आहे त विनेश भाई मां इन्फ्लुएंसर थियणु चाहियां थो, लेकिन जॾहिं इहा ॻाल्हि मां कंहिंखां शेयर कयां थो त उहो जेको सो मूं ते खिलनि था। ऐं मां इहो सोचे वरितो आहे त मां हिकिड़े ॾींहुं जेको आहे सो इन्हनि खे यूट्यूबर थी ॾेखारींदुसि। पोइ सो तव्हां काफ़ी सुठो ॿुधाईंदा आहियो, मूंखे बि जेको आहे सो ईअं कैमरा जे साम्हूं कॉन्फिडेंस खपे थो। ॾिसो, सभ खां पहिरीं जेको असांजी सोसाइटी में जॾहिं ॻाल्हि ईंदी आहे न, मूंखे कुझु करिणो आहे, त अलाए छो नेगेटिव माण्हू जेको सो इन्फ्लुएंस कंदा आहिनि। ऐं पोइ असांजा माण्हू छा कंदा आहिनि, चवंदा आहिनि त असांखे इहो शइ करे ॾेखारणी आहे। मतिलबु हिकिड़ो माण्हू चए थो तोखां कुझु कोन्ह थींदो ऐं असां हुनखे जवाबु ॾियूं था त तोखे करे ॾेखारींदासीं। मसइलो जेको आहे न उहो स्टार्ट हितां खां ई थिए थो। तो नेगेटिव माण्हू जेको चाहे नथो तव्हां ज़िंदगी जे अंदरि इहो शइ अचीव कयो, तव्हां पंहिंजी ड्रीम जे अंदरि हुन माण्हू खे खणी पिया अचो। इहो चई त तोखे करे ॾेखारींदुसि, मतिलबु जॾहिं तोखे करे ॾेखारींदुसि हिन जो मतिलबु त मां तुंहिंजे लाइ कयां पियो, न की पंहिंजे लाइ। त हमेशह पंहिंजा जॾहिं सुपिना ॾिसो न, हुनजे अंदरि पंहिंजे पाण खे पर्सनल प्राइवेट रखो, त इहो शइ मुंहिंजे लाइ आहे त मां पंहिंजे लाइ कंदुसि। इन शइ करण मां मूंखे ख़ुशी मिले थी त उहो कंदुसि। जॾहिं तव्हां नेगेटिव माण्हू खे पंहिंजे सुपिने जे अंदरि इंक्लूड कंदा आहियो त हुन में छा थींदो आहे त नेगेटिव एनर्जी जेको आहे त उहो अट्रैक्ट थींदी आहे। ऐं नेगेटिव एनर्जी जॾहिं तव्हांजी थॉट प्रोसेस जे अंदरि ईंदी आहे, जॾहिं बि तव्हां सोचंदा आहियो मूंखे यूट्यूबर थियणो, मतिलबु पोइ तव्हां मूव कंदा आहियो, मूंखे इहो करणु खपे, हाणे मूंखे इन बारे में वीडियो ठाहिणु खपे, हाणे मूंखे इहा शइ करणु खपे। जॾहिं इहा शइ सोचंदा आहियो न, त तव्हांजे दिमाग़ जे अंदरि उहो माण्हू ईंदो रहंदो आहे जंहिंखे ॾेखारण जे लाइ तव्हांखे करिणो हूंदो आहे। त हिन जे अंदरि छा थींदो, तव्हां क्रिएटिव कोन हूंदा आहियो। जेको तव्हांखे फॉर सपोज़ डॉक्टर थियणो आहे त तव्हांजो पढ़ाई में उन तरीक़े सां ध्यानु कोन लॻंदो आहे। इंजीनियर थियणो त इंजीनियरिंग शयुनि में उन तरह तव्हांजो ध्यानु कोन लॻंदो आहे, छो त उहो माण्हू तव्हांजे दिमाग़ जे अंदरि घुमंदो रहंदो आहे। ऐं उहो हूंदी आहे हिकिड़ी नेगेटिव एनर्जी। त हमेशह यादि रखो, जॾहिं बि का शइ तव्हांखे अचीव करणी आहे न, त हुनखे पर्सनल रखो। चई इहो शइ मुंहिंजी आहे, मूंखे पंहिंजे लाइ करिणो आहे, इहो मूंखे खिले थो ऐं मूंखे इहो चए थो त मुंहिंजो हिन खां कोई वास्तो न आहे। छो त दुनिया हिन वक़्तु जेको आहे विजुअलाइज़ेशन ते बिलीव करे थी, मैनिफेस्टेशन ते बिलीव करे थी। जेके बि वॾा वॾा सक्सेसफुल इंसान आहिनि, हुननि हमेशह हुननि जेको पंहिंजी ज़िंदगी इहो गुज़ारनि था ऑलरेडी विजुअलाइज़ कई हुई। मतिलबु त हुननि पंहिंजी ज़िंदगी ऑलरेडी सोची हुई, हाणे उहो ज़िंदगी पंहिंजी जेको आहे गुज़ारनि पिया। छो त हर इंसान ज़िंदगी जे अंदरि जेको जेको कंदो आहे, अचीव कंदो आहे न, उहो हुनजो सेकेंड टाइम हूंदो आहे। फर्स्ट टाइम उहो ऑलरेडी पंहिंजे दिमाग़ जे अंदरि उहो शइ करे चुको हूंदो आहे, ऐं जॾहिं हुनजी लाइफ जे अंदरि उहा शइ थींदी आहे त उहो हुनजो जेको सेकेंड टाइम हूंदो आहे। विराट कोहली हीअं दुनिया जो नंबर 1 बैट्समैन आहे। हुनजो हिकिड़ो इहो मैनिफेस्टर, हुनजो हिकिड़ो विजुअलाइज़ेशन सुपिनो हुयो त मां 3 फॉर्मेट में टॉप कंदुसि ऐं दुनिया जो वॾे में वॾो बैट्समैन थींदो। अॼु उहो पूरी दुनिया ते राज करे थो। हाणे जो मतिलबु इहो न आहे त इहो ज़िंदगी हुनजी इहो गुज़ारे पियो, इहो हुन सोची कोन। हमेशह यादि रखिजो, हर वॾो माण्हू सक्सेसफुल उहो पंहिंजी ज़िंदगी जेको गुज़ारे पियो, हुन ऑलरेडी सोची हुई। विराट कोहली जे जॾहिं फादर खे मालिक मकान थोरा ॾींहं घरां ॿाहिरि कढियो हुयो, जॾहिं हुन वटि रेंट कोन हुई, उन ॾींहुं विराट कोहली सोचियो हुयो त मूंखे पंहिंजी ज़िंदगी जे अंदरि टॉप जो बैट्समैन थियणो आहे ऐं अचीव करणा आहिनि बाक़ाइदा माइलस्टोन। ऐं हाणे तव्हां ॾिसी सघो था तव्हांजे साम्हूं त जॾहिं तव्हां पंहिंजे सुपिननि जे अंदरि पंहिंजे सुठनि दोस्तनि, सुठी फैमिली खे इंक्लूड कंदा। मुंहिंजे फॉर सपोज़ तव्हां सोचे सघो था त मूंखे मुंहिंजे बाबा जे लाइ इहो करिणो आहे, मूंखे मुंहिंजी मम्मी जे लाइ इहो करिणो आहे। जॾहिं मां सक्सेसफुल थी वेंदुसि त ऐं जेको पंहिंजे भाउ खे गाॾी गिफ्ट कंदुसि, पंहिंजे दोस्तनि सां गॾु इहो कंदुसि, पंहिंजी दोस्तनि जी लाइफ सेट कंदुसि। जॾहिं तव्हां पॉज़िटिव माण्हुनि खे पंहिंजे सुपिननि जे अंदरि इंक्लूड कंदा आहियो न, त पॉज़िटिव एनर्जी ईंदी आहे। जॾहिं पॉज़िटिव एनर्जी हूंदी आहे न, त तव्हांजे अंदरि हिकिड़ो स्पार्क ईंदो आहे त यार मूंखे इहो जेको शइ करणी ई करणी आहे। जॾहिं करणी ईंदी आहे न, पोइ इहो नेगेटिव एनर्जी, नेगेटिव माण्हू, अव्हांजी सोसाइटी, अव्हांजा रिलेटिव, इहो सभु सेकेंडरी थी वेंदा आहिनि। मतिलबु जंहिंखे जेको चवणो आहे उहो चए, तव्हांखे कोई असरु कोन्ह पवंदो आहे। तव्हां ॾिसो, मूंखे केतिरी क्रिटिसिज़म मिलंदी आहे त तोखे सिंधी सवली ॻाल्हाइणु कोन थी अचे, तूं छा माण्हुनि खे ॿुधाईंदे, तूं छा सिंध खे प्रमोट कंदे। मतिलबु इहे सभु ॻाल्हियूं मूंखे एतिरा माण्हुनि कमेंटनि में चई, लेकिन अॼु ॾींहं ताईं मां कॾहिं हिन ॻाल्हि खे सीरियस कोन वठंदो आहियां। छो त जॾहिं जेको मां वीडियो ठाहियां थो, जेको मां कॉन्टेंट क्रिएट कयां थो, इहो मुंहिंजो शौक़ु आहे। ठीकु आहे, हाणे माण्हू मुंहिंजे बारे में छा सोचंदा, छा कमेंट कंदा या छा परसेप्शन ठाहींदा, दैट डज़ंट मैटर। छो त जॾहिं मां सोचे छॾियो मुंहिंजो इहो सुपिनो आहे, मूंखे क्रिएटर थियणो, त मूंखे थियणो आहे। जॾहिं मूंखे पहिरीं दफ़ा मां कंहिंखे अप्रोच कयो त ॿुधायो त यार मां ईअं करे वीडियोज़ ठाहियां थो, ऐं तॾहिं मां जेको माइक वाइक ऑडर करे छॾिया, स्टिक ऑडर कई, ट्राइपॉड ऑडर कयो। जॾहिं हुन माण्हू मूंखे चयो नेक्स्ट वीक ठाहींदासीं, छो त मां डिपेंडेंट हुयुमि हुन माण्हू ते, त इहो मूंखे टाइम ॾींदो त असां गॾिजी इहो शइ कंदासीं। लेकिन हुन माण्हू आसरा ॾेई हिकिड़े ॾींहुं मूंखे चयो त यार तोखां गॾु वीडियो ठाहिण जो मूंखे फ़ाइदो छा, मतिलबु तोखे ॾिसे केरु थो जेको तोसां गॾु वीडियो ठाहियां। त चवण जो मक़सदु तोसां गॾु वीडियो ठाहे हिकिड़ो टाइम ज़ाया आहे। छो त हिकिड़ो माण्हू अगरि ठाहींदो आहे, माण्हू ॾिसंदा आहिनि, त हिकिड़ी वाह थींदी आहे, ॻाल्हि ॿोल थींदी आहे, त उहो आहे कोन। त उन ॾींहुं मां इहो न सोचियो त हिन माण्हू खे मां ॾेखारींदुसि त महीने जा मूंखे 4 खां 5 मिलियन व्यूज़ ईंदा, जेको अॼु अचनि था। लेकिन मूं कॾहिं बि दिमाग़ जे अंदरि इहो सोचियो न, छो त मुंहिंजो सुपिनो हिकिड़ो मुंहिंजो ज़ाती सुपिनो हुयो त मूंखे फेसबुक ते क्रिएटर थियणो आहे, मुंहिंजो टिकटॉक हूंदो, मुंहिंजो इंस्टाग्राम हूंदो। उन टाइम ते मुंहिंजो जेको 700-800 इंस्टाग्राम ते फॉलोवर हुया, हाणे 13,500 फॉलोवर आहिनि, 30,000 मुंहिंजा टिकटॉक ते आहिनि, मोर देन 85,000 मुंहिंजा जेको फेसबुक ते आहिनि, नियरली 1000 जेको सब्सक्राइबर मुंहिंजा जेको यूट्यूब ते आहे, जिते मां एक्टिव बि न आहियां। त हे सभु शयूं जॾहिं अचीव थींदियूं आहिनि न, जॾहिं तव्हां पंहिंजे पाण जे लाइ कंदा आहियो। हाणे जॾहिं बि मां का वीडियो ठाहींदो आहियां, वायरल वेंदे, हो सभु शयूं मां कॾहिं बि सोचे न रखंदो आहियां। छो त हे तव्हांजे अंदरि जी जेको एनर्जी हूंदी आहे न, उहो क्रिएटिव थींदी आहे। मतिलबु उहो आइडियाज़ जी सूरत जे तव्हांजे साम्हूं ईंदी आहे।
त यार हिन शइ ते मूंखे वीडियो ठाहिणु खपे। जॾहिं तव्हां क्रिएटिव थींदा आहियो, स्मार्ट थींदा आहियो, तॾहिं यादि रखिजो हमेशह तव्हांजे सपने जे अंदरि अगरि पॉज़िटिव, मां जॾहिं बि का सुठी शइ सोचंदो आहियां न, पंहिंजे दोस्तनि खे, पंहिंजी फैमिली खे इंक्लूड कंदो, छो त मुंहिंजे हर वीडियोज़ में इहो हूंदो त मुंहिंजा पेरेंट्स, मुंहिंजी माउ, मुंहिंजा भाइर मुंहिंजे लाइ सभु कुझु आहिनि, ऐं मुंहिंजा दोस्त एवरीथिंग फॉर मी। भले मां ज़िंदगी में कुझु सुठो अचीव कयां न कयां, लेकिन हुननि खे इंक्लूड करी रखंदुसि ई रखंदुसि। ऐं जॾहिं मां हुननि खे इंक्लूड कंदो आहियां त ऑटोमेटिकली शयुनि जे अंदरि रिज़ल्ट्स मिलंदा आहिनि। हाणे हमेशह यादि रखो, तव्हां मैनिफेस्ट कयो, तव्हां सोचो, सुबुह जो उथी पंहिंजे पाण खे जेको आहे सो एप्रिशिएट कयो। एवरी डे डू समथिंग फॉर 5 मिनट्स, माना 5 मिंट का अहिड़ी शइ कयो जेको तव्हांखे शौक़ु हुजे। हीअं तव्हां पढ़ाई कयो पिया, लेकिन तव्हांजो शौक़ु ॿियनि शयुनि जे अंदरि एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ वग़ैरह में आहे, त 5 मिंट रोज़ हुनजे बारे में सोचो, ऐं जेको आहे सो उहो अचीव करण जे लाइ कयो। 5 मिंट जेको आहे सो टाइम कढी हुन शइ में कयो। मां डेली बेसिस ते जॉब कंदो आहियां, कुकिंग कंदो आहियां, सफ़ाई कंदो आहियां, मूं वटि टाइम नाहे, पोइ बि मां जेको आहे सो 5 मिंट कढी करण का हिकिड़ी वीडियो तव्हांजे साम्हूं फेसबुक ते पोस्ट कंदो आहियां, यूट्यूब ते पोस्ट कंदो आहियां। हुनजे अंदरि मूंखे हिकिड़ी अजीब क़िस्म जी ख़ुशी मिलंदी आहे, छो त जेको शइ तव्हां शौक़ु खां कंदा आहियो न, त उहो भले 5 मिंट जी कयो, पोइ बक़ाया तव्हांजा जेको सो 24 कलाक 55 मिंट भले ॿियो कुझु कयो, लेकिन सेटिस्फिकेशन जेको तव्हांजे सॼे ॾींहं जी हूंदी आहे न, उहो डिपेंड ई कंदी आहे तव्हांजे 5 मिंटनि जे अंदरि। त हमेशह जेको बि भाउ आहे ॿुधे पियो, हमेशह जेको आहे सो जेको अचीव करिणो आहे न, उहो तव्हां सोचो तव्हांजे पंहिंजे लाइ करिणो, पंहिंजी फैमिली लाइ करिणो, न की दुनिया खे, माण्हुनि खे ॾेखारिणो आहे। हे माण्हू वग़ैरह हे सभु तव्हां वटि हली ईंदा। जॾहिं मूं पहिरीं वीडियो ठाही हुई, मूं ठाहियूं कम्युनिटीज़ जे लाइ हुयूं, कम्युनिटी खे अवेयर करण जे लाइ ठाहियूं, त मूंखे त चयो हुयो त हे तूं करीं, हे त असां बि करे सघंदा आहियूं। लेकिन मूं कॾहिं बि हिन शयुनि खे सीरियस नाहे वठो, छो त असां जॾहिं पंहिंजो आइडियाज़ हिकिड़ो वॾो सोची करी, मैनिफेस्ट करी, विजुअलाइज़ करी कंहिं ग़लति माण्हू वटि वेंदा आहियूं न, त उहो सॼो असांजो थॉट प्रोसेस ख़राबु करे छॾींदो आहे। त हिन जे लाइ पंहिंजे आस पास जा पॉज़िटिव माण्हू ॾिसो, फैमिली ॾिसो, जंहिंखां तव्हां प्यारु कयो था, जेको तव्हांखे प्यारु करे थो, जंहिंखां तव्हां प्यारु कयो था, जेको तव्हांखे बि प्यारु कयो थो, हुन खां शेयर कयो, त ॾिसो तव्हांजी एग्ज़ीक्यूशन केतिरी मज़े खां थींदी आहे। मुंहिंजी वीडियोज़ वग़ैरह मुंहिंजा जेको दोस्त आहिनि, मूंखां अॻु में मूंखे ॿुधाईंदा आहिनि, वाह ही थी वियो, हू थी वियो, त मतिलबु एक्साइटेड उहो हूंदा आहिनि। अगरि लाइक मूंखे कंहिं शइ में फेम थी मिले थी, मूंखां वधीक ख़ुशि मुंहिंजा दोस्त थींदा आहिनि। त ॾिसो न, हिन में केतिरी सुठी पॉज़िटिविटी ईंदी आहे, मूंखे ख़ुशी थींदी आहे त यार मुंहिंजा दोस्त मूंखां हैप्पी आहिनि, मां जेको कयां पियो, मूंसां गॾु के माण्हू आहिनि। इन्हनि ॻाल्हियुनि ते तव्हां फोकस कयो, मां तव्हांखे गारंटी ॾियां थो, लिखे वठो पने ते, तव्हांखे रिज़ल्ट्स मिलंदा। तव्हांखे जेको बि लाइफ जे अंदरि अचीव करिणो आहे न, लाइक इहो ॻाल्हि सम्झते एॾी वॾी देरि लॻी वई आहे मूंखे, काश इहो शइ मां जेको सो अॼु खां 8 साल अॻु में सम्झां त मे बी मां कुझु पंहिंजे शौक़ु जे अंदरि अचीव करे सघां। अचीवमेंट इज़ नॉट लाइक कि तव्हां कंहिं ॿाहिरि मुल्क जे अंदरि रहो था, तव्हां जेको सो सुठनि माण्हुनि सां गॾु अची वियो, त अचीवमेंट इज़ तॾहिं तव्हां ख़ुशि आहियो, पंहिंजा सपना पूरा थिया आहिनि, ऐं तव्हांजी ज़िंदगी में अंदरि सुकून आहे, त सभु कुझु सेट थी वेंदो। ऐं पंहिंजा गोल्स जेको आहिनि न, उहो प्राइवेट रखो, ऐं पंहिंजे पाण जे लाइ कयो, बजाए इहो त हुन जे लाइ करिणो आहे। असांजी सोसाइटी जो वॾे में वॾो मसइलो इहो आहे त माण्हू चवंदा मुंहिंजे पुट खे डॉक्टर करिणो आहे त मुंहिंजा सोट ॾिसनि, ठीकु आहे, मुंहिंजे पुट खे जेको सो CSS पास कराइणो आहे त मुंहिंजी कम्युनिटी में मुंहिंजो रोब हुजे, मुंहिंजो पावर हुजे, उहो सभु खे ॾेखारे सघे। पोइ जॾहिं उहो बंदो CSS करे वठंदो आहे, डॉक्टर थी वेंदो, इंजीनियर थी वेंदो, उहो ज़िंदगी जे अंदरि ख़ुशि न आहे हूंदो, छो त जेको शइ करण जे लाइ हुननि ॿियनि माण्हुनि जे फोकस वरितो, ॿियनि माण्हुनि जे लाइ कयो, त उहो ज़िंदगी जे अंदरि ख़ुशि रहंदो ई कोन। इहो हिकिड़ी नेचुरल प्रोसेस आहे। त हमेशह उहो शइ कयो जंहिंमें तव्हांखे मज़ो अचे करण में, ऐं जेको करण खां तव्हांखे फील थिए त तव्हां ज़िंदगी में तव्हां ॾींहं में कुझु न कुझु कयो। त हिन शइ ते बिलीव करण खां मूंखे लॻे थो त असांजी ज़िंदगियूं तमामु आसान थी वेंदियूं, नेगेटिव माण्हू पाणी हलिया वेंदा। जिते बि हुजो, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सिन सलामत, साथ सलामत। अगरि तव्हांखे इहो वीडियो पसंदि आई आहे त ज़रूरु सब्सक्राइब कजो, लाइक कजो, कमेंट कजो, त तीअं तव्हांजे अॻियां सुठियूं प्यारियूं वीडियोज़ ईंदियूं आहिनि। वरी मिलंदा।